अस्सलाम वालेकुम नाज़रीन, हॉट इशू प्रोग्राम में भली कार मैं तव्हांजी मेज़बान सबीन मेमन। नाज़रीन, हॉट इशू प्रोग्राम में ॻाल्हि कंदासीं सिंध में औरतुनि जे हवाले सां जेका सूरत हाल आहे। इन ॻाल्हि में को बि वधा कोन्हे, का बि ॿी ॻाल्हि कोन्हे त सिंध औरतुनि जे लाइ मक़्तल गाह बणिजी चुकी आहे। इन हवाले सां पढ़ियल लिखियल औरतुनि जो पिणु क़तल कयो वञे थो। गैरत जे नाले ते मुख़्तलिफ़ वाक़िअनि खे जवाज़ ॾियणाए औरतुनि जो न रुॻो विकिरो कयो वञे थो, नंढी उमिरि में उन्हनि जूं शादियूं करायूं वञनि थियूं, उन्हनि खे ज़ोरी परिणायो वञे थो ऐं गैरत जे नाले ते उन्हनि खे क़तल कयो वञे थो। अॼु बि समाज में औरतुनि खे पंहिंजी मर्ज़ीअ सां शादी करण जी इजाज़त नथी ॾिनी वञे, जंहिंजे करे असां ॾिसूं था त न रुॻो ख़ुदकुशियुनि जा वाक़िआ अचनि था, घरां निकिरी वञण जा वाक़िआ अचनि था, पर औरतुनि जे क़तल जा वाक़िआ पिणु रोज़ानो जी बुनियाद ते रिपोर्ट थियनि था। इन ताईं अफ़सोसनाक सूरत-हाल, इन ते तमामु घणो कमु थिए थो, तमामु क़ानून तमामु सुठा इन ते पास थी चुका आहिनि, पर उन जे बावजूदि मुख़्तलिफ़ वाक़िअनि जे करे, हिरासमेंट जे करे, तंग करण जे करे या ॿियनि मामलनि जे करे जेके औरतुनि खे रोज़ाने जी बुनियाद ते ॾुखियाईं पेश अचनि थियूं, केतिरियूं औरतूं हिमत हारे पंहिंजी ज़िंदगी जो ॾींहुं उजाए छॾनि थियूं या वरी उन्हनि खे मारियो वञे थो। इन हवाले सां अॼोके प्रोग्राम में असां जेको ज़िक्र कंदासीं उहो नौरीन फ़ातिमा जे क़तल जे हवाले सां कंदासीं। हिकिड़ी सुहिणी सेबती पढ़ियल लिखियल छोकिरी जंहिंखे माइटनि पारां हिन वक़्त ताईं जेके रिपोर्टूं साम्हूं आयूं आहिनि या जंहिं तरह हुनजे भाउ जी गिरफ़्तारी थी आहे त उनखे पसंदि जी शादी करण तां उनजे माइटनि पारां क़तल कयो वियो आहे। इन हवाले सां जेके तफ़सील साम्हूं आया आहिनि उहे इहे आया आहिनि त उन छोकिरी पारां नौरीन फ़ातिमा पारां 2021 में पंहिंजी मर्ज़ी सां मंसूर सुमरो सां शादी कई वई। इहा शादी माइटनि खां लिकाई वई हुई। उन खां पोइ जॾहिं माइटनि पारां शादी करण जे हवाले सां ज़ोर ॾिनो वियो त उन न्याणी पंहिंजी शादी जे हवाले सां पंहिंजे घर वारनि खे ॿुधायो, रुख़्सती करण जी बुनियाद ते वाइदा कया विया, पर उन बावजूदि उन छोकिरी ते प्रेशर विधो वियो या उनखे तमामु घणो तंग कयो वियो। माइटनि जो चवणो त उन छोकिरी पारां ख़ुदकुशी कई वई आहे, पर जॾहिं इन्वेस्टिगेशन थी त हक़ीक़तूं इहे साम्हूं आयूं त उन बदनसीब न्याणीअ खे माइटनि पारां भाउ पारां क़तल कयो वियो। इन हवाले सां प्रोग्राम जे पहिरें पार्ट खे असां तरतीब ॾिनो आहे। इन सूरत हाल ते ॻाल्हाइण जे लाइ कोटड़ी मां असांखे सिंध टीवी न्यूज़ जे रिपोर्टर इस्माइल बारीजे जॉइन कयो आहे। इस्माइल, महिरबानी तव्हां प्रोग्राम में जॉइन कयो। इस्माइल, नौरीन फ़ातिमा जो केस जो जेको सॼो प्रोफाइल आहे, पहिरीं इहो ॿुधाइजो त इहो मामिलो किथां शुरू थियो, केतिरो अर्सो हुनजी शादी खे थियो, माइट छो न पे राज़ी थिया ऐं क़तल उनखे छो कयो वियो? जी सभिनी ही जेके असुल तव्हां ॿुधाईंदो वञा त इहो जेको वाक़ियो आहे उहो सेवण तेलको आहे। सेवण जे भान सईदाबाद वारे इलाइक़ो आहे। यूनियन काउंसिल आहे वाइड़। इहा वाइड़ यूनियन काउंसिल आहे उहा सिंध जे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह जी अबाणो ॻोठु आहे हुते, जिते संदसि हींअर बि ॻोठु आहे ऐं ओताक अथसि ऐं बंगलो अथसि। ऐं उनजे भरिसां हिकिड़ो ॻोठु आहे महर में, गुलशहर महर। उनमें हीअ IP टेस्ट पास कंदड़ प्राइमरी टीचर नौरीन फ़ातिमा उर्फ़ नूरीन महर जे घर मां जेको गोलियूं लॻल 15 तारीख़ ते 15 तारीख़ ते जेको लाश मिलियो, उहो 3 कलाक शाम जो मिलियो। उन शाम वारे लाश मिलण खां पोइ उन्हनि वारसनि जेको आहे सो हिन जो पोस्टमार्टम न करायो पिए, ईअं ई जेको सो उनखे दफ़नाइण पे घुरियूं, पर उते पुलिस पहुची। उन पुलिस खे ख़बर पई जंहिं ज़ोरी ज़बरदस्ती हिननि जो लाश खणाए अचे हिते भान सईदाबाद हॉस्पिटल आंदो, जितां उन्हनि जेको सो रेफर कयो वियो जेको सेवण अब्दुल्ला शाह इंस्टीट्यूट आहे उते, जिते हुनजे लाश जो पोस्टमार्टम थियो। त ॿिए ॾियारे जेको सो हिन जो जेको मुड़ुसु पंहिंजो वर छॾाईंदड़ आहे मंसूर अली सूमरो, उहो ज़ाहिर थी पियो ऐं उन दावा इहा कई त असांजो निकाह थियल आहे। हाणे मंसूर सूमरो जो तव्हां ॿुधाईंदो हलां त जेको सो उन इल्ज़ाम बि आहिनि ऐं हू जेको असिस्टेंट डायरेक्टर आहे वाबदा हॉस्पिटल में, ऐं उनजो बकौल त मुंहिंजी पहिरीं मुलाक़ात 2015 में फेसबुक ज़रिए दोस्ती थी ऐं पहिरीं मुलाक़ात 2016 में सिंध यूनिवर्सिटीअ में थी, जंहिंखां पोइ असांजी मुसलसल दोस्ती हलंदड़ इहो मंसूर जो बयानु आयो साम्हूं। ऐं 2016 में मूं नौरीन फ़ातिमा जो रिश्तो वठण लाइ हू चवे त भाउ ऐं भाॼाईअ खे मोकिलियो हो। उन्हनि रिश्तो जेको सो नौरीन फ़ातिमा जे वारसनि ॾियण खां इनकार करे छॾियो हो, जंहिंखां पोइ
21 सेप्टेम्बर 2021 कराचीअ जी सिटी कोर्ट में निकाह कयो। बाद में उनखे PSC जी नौकरी बि मिली। ऐं 15 मई सूमर ॾींहुं नोविन फातिमा हुन चए थी त वरी मूंसां ॻाल्हाईंदी बि रही आहे, जेका चिटिंग कंदी रही आहे WhatsApp ते। उहो मूंखे आख़िरी जेको मैसेज कयो अथसि उहो 10 वॻे मैसेज कयो त आउं ॿारनि खे पढ़ायां पई, तव्हां नाश्तो कयो। वरी बकौल संदसि जेको मुस्तक़ दावेदार उहो चयो त 3 वॻे वरी मूंखे मैसेज कयो वियो त मूंखे निंड अची वई आहे। त उहो मैसेज जेको आहे सो मूंखे उनजी ॿोली जेका आहे सा नूरीन जी न लॻी। उन ते जेको आहे सो मां वरी रिप्लाई ॾिनो। हेलो जी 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 इस्माइल। त उन खां पोइ बाद में जेको आहे सो मूंखे ही कंदा रहिया ऐं हिन उहा दावा कई त ही मुंहिंजो जेको हिन क़तल आहे सो संदसि ऐं मुड़ुस जो चवणु आहे त उहो क़तल मुंहिंजो जेको आहे सो हिनजे पीउ, हिनजे भाउरनि ऐं जेको आहे सो हिनजे जेके चाचो आहे उन ते, चाचीअ ते जेको इल्ज़ाम हणनि था त इन्हनि जेको सो करायो आहे। ऐं पोइ उहो वरी अच्छा इस्माइल इहो ॿुधायो त हुन न्याणीअ जो जेको दावेदार मुड़ुसु साम्हूं आयो आहे, इन वटि निकाहनामो या एविडेंस मौजूदु आहिनि, इहो बि ॿुधायो त छा उन पारां इहा ॻाल्हि कई वई त जेका नवीन उन सां राब्ते में हुई उन पारां कॾहिं के इहे ख़दशा ज़ाहिर कया विया त उनखे धमकायो थो वञे, ड्रिॼारियो थो वञे, प्रेशर विधो थो वञे, या क़तल जी मनसूबाबंदी या क़तल जो शक उन पारां ज़ाहिर कयो वियो कॾहिं? जी तफ़सीली जेका मंसूर अली सूमरे जो चवणु आहे त उन तफ़सीली ॻाल्हाए त उन ते चवणु त असां हूअ क़ुर जी हाफ़िज़ बि हुई ऐं उन खां अलावा सिंध यूनिवर्सिटीअ मां पढ़ियल लिखियल छोकिरी हुई ऐं इंतिहाई ॾाही हुई। हाणे हुते हुन चए थी त मां चयोमांसि त मां पाण जेकॾहिं मंसूर जो चवणु त ॿाहिरि निकिरी आई जेको आहे सो पाण कोर्ट मैरिज कयूं त हिननि वाक़ई कोर्ट मैरिज कई, कोर्ट मैरिज कई, पर हिन चयो त नूरीन जो इहो सदाई चवणो था जेतिरी इज़त मंसूर बकौल त तोला आहे एतिरी इज़त जेका आहे सा मां पंहिंजे वारसनि लाइ ऐं पीउ माउ लाइ रखां थी ऐं उहो मूंखे अज़ीज़ आहिनि ऐं उन्हनि खे राज़ी करे वठंदुसि। मंसूर चए थो त पोइ असां जेका पंहिंजी जेको निकाहनामो आहे उहो बि असां हुते शो करे छॾियो त जीअं वरी जेका शादी आहे उहा न कराइनि, छो जो सदाई नूरीन खे इहो चयो वेंदो त तव्हां शादी कयो, पोइ हिननि जेको सो उन्हनि वारसनि जे मंसूर बकौल त असां उन्हनि खे डिस्क्लोज कयो निकाहनामो त बाबा ही असां शादी करे छॾी आहे, असां भॼूं कोन था, महिरबानी कयो जेको सो असां राज़ी कयो। जिन ते मंसूर चए थो त असां तयारी करे छॾी ऐं उन तयारीअ में जेको सो हुन चयो त आउं पंहिंजे वारसनि खे राज़ी करे वठंदुसि। राज़ी कोन पिए थिया, पर शादीअ जो चए थो मां कपिड़ा बि वठी छॾिया, मेकअप बि वठी छॾिया ऐं हुनजी रुख़सत थी थियणी, पर उन्हनि खे जेको सो उन खां अॻे हिन खे क़तल कयो वियो आहे। ऐं नूरीन एतिरो ई उन्हनि माइटनि खे भाईंदी चई जेतिरो मूंखे भाईंदी, छो त हू जेका आहे सा सूफ़ीज़म जी पैरोकार हुई ऐं हुन चयो त मां जेको आहे सो पंहिंजे वारसनि खे राज़ी करे वठंदुसि, पर बकौल मंसूर सूमरे जे त कोन करे सघी आहे। हाणे वरी हिते वरी संदसि जेके भाउर आहिनि उहे आया आहिनि साम्हूं त कल्ह हिन भाउ जेको सो प्रेस कॉन्फ्रेंस कई आहे त उहो चए थो त असांजो जेको थ्रेट ॾींदो उहो मंसूर ॾींदो मुंहिंजी भेण खे, ऐं जेको मंसूर जेको जीअं ज़हनी दवा जे करे हुननि जेको सो ख़ुदकशी कई आहे। हाणे पोस्टमार्टम अचे, पोस्टमार्टम में इहा ख़बर पए केतिरी जेका असां वेझड़ाई खां गोली लॻी आहे, कीअं गोली लॻी आहे, कहिड़े जेको सो हथ सां लॻी, वॾी महिरबानी इस्माइल तव्हां तफ़सील ॾियण लाइ असांखे जॉइन कयो। नाज़रीन इन ई मामले ते ॻाल्हाइण जे लाइ असांखे सेवण मां सिंध टीवी न्यूज़ जे रिपोर्टर कादिर कुंबर जॉइन कयो आहे। कादिर भलीकार, कादिर हिन वक़्तु छा सूरत हाल आहे? एसपी पारां प्रेस कॉन्फ्रेंस बि कई वई, जवाबदार जेको हुन जो भाउ गिरफ़्तार थियो आहे उन पारां छा एतराफ़ कयो वियो आहे, एलिगेशन्स बि लॻाया था वञनि, पैसनि जी ट्रांज़ेक्शन बि ॾेती लेती वारो मामिलो बि आहे, इहे बि इल्ज़ाम लॻनि था, जेको न्याणीअ जो दावेदार मुड़ुसु आहे, छा मामिलो आहे? बिल्कुलु तव्हां ॿुधायो त ही बानसेदाबाद थाणे जी हद में हिकु ॾींहुं अॻु जेको आहे प्राइमरी टीचर नूरीन महर जेका आहे उनखे क़तल कयो वियो ऐं उनजो जेको आहे उन क़तल खे ख़ुदकशी
वारसनि पारां करार ॾिनो वियो, मगर उन जा हिन वक़्तु तव्हां ॿुधायां त जेके अहम उन्हनि मामलनि में अॻु भराई इहा थी पारां ASP सेवण बेदार बख़्त खे हिन मामले जो जांच ऑफिसर मुक़ररु कयो वियो, जंहिं काल जेको आहे सो नारी जे वालदा ऐं भाउ ऐं चाचे खे जेको आहे सो बयान जे लाइ घुरायो हो पंहिंजी ऑफिस में। उन खां पोइ जेको आहे सो उन बयाननि दौरान जेको आहे ASP सेवण बेदार बख़्त जो चवणु अॼु जंहिं हुन प्रेस कॉन्फ्रेंस इन मामले ते पिण कई आहे, उन में उन इहो ॼाणायो आहे त जेका नूरीन फातिमा महर आहे उन ख़ुदकशी न पर उनखे क़तलु कयो आहे, छाकाणि त उन ASP जो चवणो हो त जेका मक़तूला नारी जी वालदा आहे शीरीन महर, उन ॻाल्हियुनि में इन ॻाल्हि जो जेको आहे इतराफ़ कयो हो त मुंहिंजी जेका न्याणी आहे उहा होशियारु हुई ऐं उहा खुलियल दिमाग़ जी मालिक हुई ऐं कंहिं बि सूरत में उहा जेको आहे ख़ुदकशी नथी करे सघे, मगर उनजो इहो चवणो हो त खेसि कंहिं क़तलु कयो आहे इहा जेको आहे मूंखे ख़बर न आहे। त उन जे ॻाल्हियुनि मां इन मां साबित थियो त इनखे जेको आहे क़तलु कयो आहे। ऐं उन खां अलावा तव्हां ॿुधायां त सभिनी जेको मुड़ुस जो दावेदार आहे मंसूर सुमरो, उन जा बयान पिणु जेको आहे ASP सेवण वटि बि जेको आहे कलमबंद कराया विया आहिनि। उन सबूत पेश कया। उनजे ASP जो चवणु आहे त उनजी जेका मोबाइल फ़ोन आहे उन जा बि असां सॼो रिकॉर्ड जेको आहे चेक कयो आहे, उन मां मैसेजनि ते जेका चीटिंग हिक ॿिए सां उहो कंदा रहिया, उन मां का बि जेको आहे किथे बि इहो साबित न थियो त हिननि में का अणबणत जेको आहे हुई, मगर उनजे आख़िरी ॾींहं ताईं बि जेको आहे जंहिं ॾींहुं हुनखे क़तलु कयो वियो नारी खे, उन ॾींहुं बि जेको नारी जे नंबर तां जेको आहे नूरीन जे नाले सां उनजे मुड़ुस सां जेको आहे जेके मक़तूला जा वारस आहिनि उहे चीटिंग कंदा रहिया ऐं महसूस कराईंदा रहिया त हू जेको आहे ज़िंदा आहे, जीअं हुनखे ख़बर न पए। ॿिए ॾींहुं जॾहिं क़तलु थियो हुनजा ASP जो चवणु आहे त हुनजे ॿिए ॾींहुं बि हुननि जेको आहे हुन मोबाइल ते हुनखे मैसेजूं मोकिलींदा रहिया आहिनि त जीअं हुनखे जेको आहे हिन मामले जी ख़बर न पए। त इन्हनि ॻाल्हियुनि मां बि जेको आहे साबित थियो त जेको आहे क़तलु कयो आहे, हिन क़तल में अच्छा कादिर, हिन मुलज़िम वक़्त ताईं केतिरनि माण्हुनि खे गिरफ़्तार कयो वियो आहे? हिन जी फैमिली मेंबर्स मां हिन जो भाउ आहे या हिन जो पीउ आहे या ॿिया जेके चाचो या ॿिया के फैमिली मेंबर्स? बिल्कुलु हिन तव्हां ॿुधायो त हुन गुज़रियल राति जेको आहे FIR दाख़िल कई उन मंसूर सुमरो जेको नारी जो मुड़ुस जे दावेदार आहे उनजे फरियाद ते नारी जेका आहे उनजे वालिद मोहम्मद अली महर ऐं भाउ जेको आहे मोहसन महर जे मथां केस दाख़िल कयो आहे। हुन में तव्हां ॿुधायो त मोहसन महर जेको नारी नूरीन फातिमा जो भाउ आहे उनखे राति ई पुलिस गिरफ़्तार कयो, जॾहिं त हुनजो वालिद जेको मोहम्मद अली महर आहे उनखे जेको आहे गिरफ़्तार न कयो, जंहिंजी अॼु तव्हांखे ॿुधायां त जेको आहे एडिशन सेशन जज सेवण जी अदालत जेका आहे जेको आहे गिरफ़्तारी खां अॻु वारी ज़मानत 50,000 एवज़ जेको आहे मंज़ूर करे वरिती आहे। हुनखे जेको आहे गिरफ़्तारी खां अॻु ज़ामिन ॾिनो वियो आहे। त इन हवाले सां तव्हांखे ॿुधायां त हिन वक़्तु सिर्फ़ु जेको आहे मक़तूला नारी जो जेको भाउ आहे मोहसन महर उहो गिरफ़्तार आहे, जॾहिं त पुलिस पारां मामले जी अञा जेको आहे जांच कई पई वञे। ASP जो चवणु आहे त जेको पिस्टल इस्तेमालु थियो आहे उहो पिणु असांखे तहवील में अञा ताईं वठिणो आहे, ऐं नारी जी जेका मोबाइल फ़ोन जेका हुनजे इस्तेमाल में हुई उहा पिणु वारसनि जेको आहे अञा असांखे नाहे ॾिनी, उहा पिणु जेको आहे अञा रिकवर करणी आहे। जंहिंखां मोबाइल फ़ोन जी रिकवरी खां पोइ ASP जो चवणु आहे अञा वधीक जेको आहे हुन में अॻु भराई थी हुई। ऐं मेडिकल जे हवाले सां तव्हां ॿुधायो त मेडिकल जेका इब्तिदाई रिपोर्ट आहे ASP मूजिबि त उहा असां पंहिंजी ज़ाती तौर ते बि डॉक्टरनि खां थिए थो असां जेका उहा मालूमात वठी आहे, उन्हनि खे असां उन्हनि जा जेके तस्वीरूं आहिनि उहे ॾसियूं, जंहिंमां डॉक्टर इहो असांखे ॿुधायो आहे त जेका मक़तूला नूरीन महर आहे उनखे गोली जेको आहे परे खां लॻियल आहे। ऐं उनखां अलावा तव्हांखे ॿुधायां त जेको उन मां इहो बि जेको आहे हिकिड़ो इंसाफ़ थियो आहे त नूरीन महर जेका उहा पंहिंजो साॼो हथु जेको आहे इस्तेमालु कंदी लिखण पढ़ण में, ऐं जेका गोली हिनखे लॻियल आहे मथे में उहा खाॿे पासे खां लॻियल आहे। त इन मां बि जेको आहे पुलिस मूजिबि त उन मां बि साबित थियो आहे त जेको आहे नूरीन महर जेको आहे ख़ुदकशी न आहे कई, बल्कि हुनखे जेको आहे क़तलु करे ऐं ख़ुदकशी जो ड्रामो रचायो आहे। हिन खां अलावा तव्हांखे ॿुधायां त जेको ट्रांज़ेक्शन पैसनि जे हवाले सां जेको आहे उहा पिणु जेको आहे इहा साम्हूं ॻाल्हि आई आहे त जेका नूरीन फातिमा जी वालदा आहे शीरीन महर, उन जेको आहे पंहिंजी मिल्कियत मां हुनखे 40 लख रुपया जेको आहे हिसो मिलियो हो। चेक मिलिया 20 लख जा, 2 चेक मिलिया हुआ, उहे 2 चेक जेके आहिनि 20 लख रुपए जा उन पंहिंजी न्याणी जे हवाले कया हुआ ऐं उनखे इहो चई ॾिना हुआ त सुभाणे जेकॾहिं तुंहिंजी रुख़्सती बि थिए
त इहे पैसा त कम ईंदा ऐं जीअं तूं पंहिंजो जेको आहे रिहाइश कंहिं हंधि वठी ऐं जेको आहे पंहिंजे आराम सां ज़िंदगी गुज़ारे सघीं त हुन जेका नूरीन मक़तूल आहे उन वरी पंहिंजे हुन मुड़ुस मंसूर सुमरे जे हवाले उहे ॿई केस कया ऐं उन इहो पिणु पुलिस खे ॿुधायो आहे मंसूर सुमरे त हुन पैसनि मां उन जेको आहे घर पिणु ख़रीद कयो आहे जेको घर नारी नूरीन महर जे नाले ते जेको आहे काग़ज़ात जेके हुन वटि मौजूदु आहिनि त इन हवाले सां तव्हां ॿुधायो त इन समूरी तहक़ीक़ात हिन महिल ताईं जेका बि तहक़ीक़ात थी आहे इन मां इहो साबित थियो आहे त जेका नूरीन महर आहे उनखे जेको आहे क़तलु कयो आहे कंहिं बि सूरत में हुन ख़ुदकशी न आहे कई ऐं पुलिस पिणु इन ॻाल्हि जो जेको आहे इंकशाफ करे चुकी आहे में त जेको आहे इहा क़तलु थियल आहे ऐं क़तल में मुलविस अच्छा कादिर हुनजी पोस्टमार्टम रिपोर्ट केस ताईं ईंदी केस ताईं मुतवक़ा आहे सभिनी बिल्कुलु पोस्टमार्टम रिपोर्ट जे हवाले सां त ॿुधाए त अञा ताईं जेको आहे उहा मुकमल तौर ते पोस्टमार्टम रिपोर्ट नाहे आई ऐं अॼु राति ताईं ॿुधाए थो वञे डॉक्टर पारां इहो असां जॾहिं हुन खां मालूम कयो आहे त हुननि ॿुधायो आहे त अॼु राति ताईं जेको आहे कोशिशि आहे त पोस्टमार्टम रिपोर्ट अची वेंदी ऐं उन में समूरी जेको आहे ख़बर पइजी वेंदी त गोली घणे फ़ासिले खां लॻियल आहे ऐं वेझे खां लॻियल आहे या परे खां लॻियल आहे या जेको आहे हुन पाण जेको आहे ख़ुदकशी कई आहे या हुनखे क़तलु कयो आहे बहरहाल मेडिकल रिपोर्ट अञा हितमी रिपोर्ट जेको आहे उहा न अची सघी आहे जी वॾी महिरबानी कादिर कुंबर तव्हां मौक़िफ़ ॾियण लाइ असांखे प्रोग्राम में जॉइन कयो नाज़रीन इन ई मामले ते ॻाल्हाइण जे लाइ असांखे ASP बेदार बख़्श साहब जॉइन कयो आहे बख़्श साहब भलीकार तव्हां असांखे प्रोग्राम में जॉइन कयो बख़्श साहब छा चवंदो हिन नियाणी जो जेको बेरहमानो क़तल थियो आहे इन क़तल जा सबब छा था ॾिसो छा जवाबदार गिरफ़्तार थिया आहिनि उन्हनि पारां ॾोह जो एतराफ़ कयो वियो आहे हाँ जी मैं थोड़ा सा इसका उर्दू में जवाब देना चाहूँगा जी जी प्लीज जी असल में परसों सोमवार वाले दिन ये वाला वाक़या पेश आया था जिसमें एक लड़की जो है उसको खुदकुशी बताई गई थी कि उसने खुदकुशी कर ली है पुलिस को जो ही इस चीज़ की इत्तला मिली थी हमने डेड बॉडी को पोस्टमार्टम के लिए हॉस्पिटल ले जाना चाहा था जिसके लिए रेजिस्टेंस काफ़ी शो करवाई गई थी उनकी फैमिली की तरफ से तो वहाँ से ही जैसे ही रेजिस्टेंस आया था उसके लिए पोस्टमार्टम के लिए तो पुलिस को वहीं से हमें शक उन पे शुरू हो गया था बाकी फिर इसी तरह मुख्तलिफ जो कड़ियाँ थी वो मिलती गई और अगले ही दिन जैसे ही सुबह का टाइम था सुबह से कुछ देर बाद उसके जो हस्बैंड है लेजरली जिन्होंने पेश हुए थाने में और बताया कि वो उनकी बीवी थी और निकाह का बताया जो कि निकाह उनका 2021 में हुआ था लेकिन उन्होंने सीक्रेट रखा हुआ था अपने घर वालों को भी जो लड़की के घर वाले थे उनको भी ये आज से 2 माह पहले इस चीज़ का पता चला था इनके निकाह का जिसके बारे में लड़की के घर वाले थे इनमें काफ़ी नाखुशगवारी पाई जा रही थी ना तो उस सिलसिले में भी अगर बात की जाए तो ये एक बहुत बड़ी वजह बनी इनके ताल्लुकात आपस में ख़राब होने की जिसकी वजह से पिछले दिनों मतलब सोमवार वाले दिन ये वाली जो हालात हैं उनमें नाखुशगवारी काफ़ी बढ़ गई जिसमें एक खुदकुशी का रंग देने की कोशिश की गई और लड़की जो है उसको मर्डर कर दिया गया मर्डर के कंक्लूजन हमारे पास इस तरह से है कि क्योंकि मेडिकल की जब हमने रिपोर्ट्स पोस्टमार्टम की देखी वो वाली जो हमारे यहाँ पे 7 डॉक्टर मौजूद हैं उन्होंने भी देखी उसके अलावा जो लड़की की डेड बॉडी की तस्वीरें थी और उसके अलावा CT स्कैन की जो रिपोर्ट्स आई वो वाली मुख्तलिफ डॉक्टर्स को सीनियर्स को अपने अनऑफिशियली वैसे ही उनको तस्वीरें वगैरह दिखा के उनको ओपिनियन लेने की कोशिश की जिसमें उन्होंने अपना ओपिनियन ये दिया कि ये जो फायर है इस तरह का मतलब सुसाइड का फायर नहीं हो सकता क्योंकि वो वाला फायर जो है वो थोड़े से डिस्टेंस से किया गया था जिसके सिलसिले में सर में जो एंट्री और एग्जिट वुंड थे उस बुलेट के वो पाए गए थे और उसके अलावा जो भी एक जो सबसे बड़ा मेन फैक्टर बना इस चीज़ को डिटरमिन करने में कि ये सुसाइड था या मर्डर था उसमें ये था कि वो वाला जो वुंड था वो लड़की के लेफ्ट साइड पे था जबकि लड़की की जब जो भी चीज़ें जहाँ से उनके घर वालों से पूछ के इसमें पता चला वो टोटली राइट हैंडेड थे थ्रू आउट हर लाइफ
اور انہوں نے جب یہ والا فائر کا نشان پایا گیا تو وہ بائیں طرف تھا، سر کے بائیں طرف، تو جس سے ثابت ہوتا ہے کہ وہ والا جو انجری تھی وہ ایک ایکسٹرنل تھی، وہ انہوں نے خود نہیں کی، جس جو کہ باہر سے کسی نے پہنچائی، جو کہ مرڈر بالکل آبویسلی ایک ہمارے سامنے آتا ہے. تو یہ والے مختلف فیکٹرز تھے جس میں اس کے گھر والوں کے متضاد بیانات اور جو ہم نے باقی سرکمسٹانشل ایویڈنس کافی دیکھے، جس میں ہم یہ کنکلوڈ کرنے پہ تھوڑی آسانی ہمیں ہوئی کہ یہ مرڈر ہے. جس میں پھر ہم نے بیانات لیے اس لڑکے کے جس نے یہ دعویٰ کیا کہ اس کی لڑکی کے ساتھ شادی ہوئی تھی، اس کے ہم نے ڈاکومنٹس وغیرہ ویریفائی کیے. وہ ڈاکومنٹس بھی کافی کنونسنگ تھے. اس کے علاوہ جو اس کی چیٹ وغیرہ تھی لڑکی کے ساتھ، اس کا انالیسس دیا گیا. تو یہ ساری چیزیں جو مل کے تو پھر ہم اس کنکلوژن پہ پہنچے کہ یہ ایک سوسائڈ نہیں، ایک مرڈر ہو سکتا ہے. 90% ہمارا وہی کنکلوژن جو ہے. باقی فائنل میڈیکل جو ہے. ٹھیک. وقت صاحب، ابھی تک کتنی گرفتاریاں ہو چکی ہیں؟ کتنے لوگ نامینیٹ ہوئے ہیں اس میں؟ 2 نامینیشن کروائی تھی اس لڑکے نے جو اس لڑکی کا شوہر ہے. اس نے ایک لڑکی کے بھائی کو اور لڑکی کے والد کو نامینیٹ کیا تھا. لڑکی کے والد کو ایز این انویسٹیگیٹر نامینیٹ کیا گیا تھا، اور جو لڑکی کا بھائی ہے محسن علی ماہر، اس کو مین جو اکیوز تھا اس کے طور پہ نامینیٹ کیا گیا تھا. تو لڑکا جو ہے محسن علی ماہر، اس کو تو گرفتار کر لیا گیا. باقی جو انویسٹیگیشن ہے وہ انڈر وے ہے. تو کوشش ہماری یہی ہے پوری کہ ہم جو گرفتاریاں مکمل میں لائیں اور جو قصوروار ہیں اس معاملے کے ان کو پراپر جو ہے انجام تک پہنچائیں. بخش صاحب، آخری سوال آپ سے. ابھی تک تو اس معاملے کی تحقیقات ہو رہی ہیں، لیکن جو چیزیں سامنے آئی ہیں تو خدشہ ہے کہ قتل کیا گیا ہے. اور آپ کیا سمجھتے ہیں کہ اس طرح کے جو واقعات ہیں وہ سندھ میں روز بروز بڑھتے ہی ہمیں دکھائی دیتے ہیں، لیکن بدقسمتی یہ ہے کہ کچھ رپورٹ ہوتے ہیں، رپورٹ ہونے کے بعد بھی جو مجرم ہوتے ہیں ان کو سزا نہیں ملتی. کیس کمزور رپورٹ کیا جاتا ہے، ایف آئی آر میں جو ہے وہ جھول ہو جاتے ہیں، یا دوسرے معاملات ہوتے ہیں، پریشر پڑتا ہے، فیملی معاف کر دیتی ہے، یا واٹ ایور جو چیزیں ہوتی ہیں. تو آپ سمجھتے ہیں کہ اس طرح کے معاملات جس کو بھی آپ ڈیل کر رہے ہیں، دیکھ رہے ہیں، جو جوابدار ہیں، جو گناہگار ہیں، وہ انجام تک پہنچ سکیں گے؟ جی دیکھیں، ہماری بالکل پوری کوشش یہی ہے کہ جو واقعہ پیش ہے اس میں جو گناہگار ہیں ان کو پراپر اس کی سزا دی جائے، اور کسی قسم کا کمپرومائز اور اس طرح کی جو ہے وہ چیز نہ ہو. کیونکہ ہم نے ایف آئی آر کرنے میں بھی پوری اپنی طرف سے احتیاط کی ہے کہ کوئی انڈیو یا اننیسیسری نامینیشنز نہ ہو. جس طرح نارمل یوزلی ہوتا ہے کہ ایک آدھا قتل ہوتا ہے، 5 10 لوگوں کو نامینیٹ کر دیا جاتا ہے، جس میں کافی زیادہ جو ہے وہ روم ہوتا ہے ججز کے پاس بھی اور عدالتوں کے پاس بھی ان لوگوں کو چھوڑنے کا، کیونکہ اتنے زیادہ لوگ جنرلی انوالو نہیں ہوتے. ہم نے وہی جو کمپلینٹ ہے ان کو بھی لوپ میں لے کے جن پہ ان کو جنرلی شک تھا اور جو جنرلی اکیوز ہو سکتے ہیں، ہم نے صرف اسی پہ ایف آئی آر کرنے کی کوشش کی ہے تاکہ جتنا اسٹرانگ ہو سکے ہمارا کیس، اور جتنا ہم ایزیلی اور کنونسنگ بھی ہم اپنا کیس بنا سکیں ان لوگوں کو سزا دلانے کے لیے. تو وہ ہم نے پوری کوشش کی ہے. باقی انویسٹیگیشن انشاءاللہ چل رہی ہے، تو ہم پوری امید ہے کہ انشاءاللہ جو ہے. بہت شکریہ ایس پی بیدار بخش صاحب، آپ نے اپنا موقف دینے کے لیے ہمیں پروگرام میں جوائن کیا. ناظرین، ایس پی بیدار بخش असांखे पंहिंजो موقف ॾेई रहियो. हुन जो चवणु हो त इन केस में हुननि समूरी जेके शयूं आहिनि उन्हनि खे साम्हूं रखी करे हिन वक़्त ताईं इन मामले जी जांच करे रहिया आहिनि. हुन जो चवणु हो त असांखे थोरे मामले ते बजाए ख़ुदकुशी जे क़तल जो शक थियणु लॻो. बहरहाल फाइनल पोस्टमार्टम जी रिपोर्ट अचण खां पोइ पवंदी. हुन जो चवणु हो त हिन वक़्त ताईं हुनजे भाउ, हुनजे पीउ खे गिरफ़्तार कयो वियो. हुनजो पीउ पंहिंजी ज़मानत कराए चुको, जॾहिं त हुनजो जेको दावेदार मुड़ुसु आहे, हुन बदनसीब न्याणीअ जो जेको साम्हूं आयो मंसूर सुमरो, उन पारां बि निकाहनामे समेत काफ़ी अहिड़ा एविडेंस ॾिना विया जंहिंमें इहा ख़बर पवे पई त फैमिली जे तरफ़ां, न्याणी जी फैमिली जे तरफ़ां हुन ते तमामु घणो प्रेशर हुयो. प्रोग्राम जे सिलसिले खे जारी रखंदासीं. वक़्तु थियो आहे मुख़्तसिर वक़फ़े जो. वठूं था वक़फ़ो. वेलकम
वेलकम बैक नाज़रीन। प्रोग्राम जे सिलसिले खे अॻिते वधाईंदासीं, ॻाल्हि कंदासीं मुल्क जी सियासी सूरतहाल जे हवाले सां। 9 मई जे वाक़िअनि खां पोइ जिते आर्मी एक्ट तहत गिरफ़्तारियूं थियनि पियूं, जेका ISPR जी पधराई आई, कोर कमांडर कॉन्फ्रेंस में जेका सूरतहाल साम्हूं थी, जेको हुकूमत जो स्टैंड आहे, उन खां पोइ जेका सूरतहाल आहे उहा इहा आहे जिते अञा ताईं इमरान ख़ान बेखौफ़ बणियल आहे। अञा ताईं एलिगेशन्स जो सिलसिलो उन पारां जारी रखियो वियो आहे त उते PTI जे केतिरनि ई कारकुननि अॻुवाणनि पारां PTI छॾण जो न रुगो ऐलान कयो वियो आहे, पर उन्हनि पारां इहो बि चयो वियो आहे त फ़ौज ते या मुल्की मिल्कियतनि ते या अस्करी इदारनि जे मथां जेके हमला थिया आहिनि उन्हनि जी मज़म्मत कई वञे थी, ऐं जेके सिंध में गिरफ़्तार आहिनि PTI जा कारकुन, उन्हनि खे किथे सखर जेल में मोकिलियो वियो आहे, किन खे जैकबाबाद में मोकिलियो वियो आहे। इन बावजूद जेका सूरतहाल आहे उन में जेकॾहिं नेब जे हवाले सां ॻाल्हि कजे त इमरान ख़ान खे अॼु जंहिं केस में उनजी ज़मानत थी हुई ऐं जंहिं तरह सां हाई कोर्ट खां पोइ इहो मामिलो सुप्रीम कोर्ट वियो, इमरान ख़ान जी गिरफ़्तारी जे तरीक़े खे, इमरान ख़ान जी गिरफ़्तारी खे गैर क़ानूनी करार ॾेई उनखे ज़मानत ॾिनी वई। उन ई केस जी जांच जे लाइ अॼु इमरान ख़ान पिणु नेब जे आॾो पेश न थियो। इमरान ख़ान जो चवणु आहे त नेब जेको क़ानून आहे उहो आइन सां टकराव आहे, इन करे उनखे नथो मञा। इन समूरी सूरतहाल ते ॻाल्हाइण जे लाइ असांखे सीनियर सियासी तर्जे निगार शाहीन कुरैशी साहब ज्वाइन कयो है। शाहीन साहब वेलकम कहती हूँ, आपने प्रोग्राम में ज्वाइन किया। शुक्रिया जी। शाहीन साहब क्या कहिएगा, इस वक्त जो गिरफ्तारियां हो रही हैं और जिस तरह से वफादारियां बदल रही हैं, क्या आप समझते हैं कि ड्रैकलिंग का सिलसिला जारी है और एहसास हुआ है या गिरफ्तारियों का खौफ है कि अब फौज पर जो हमले, जो तनसीबात पर हमले किए गए, उनकी न सिर्फ भरपूर मजम्मत भी की जा रही है, कुछ लोगों की तरफ से पार्टी छोड़ने का ऐलान भी किया गया है, क्या कहिएगा? देखिए, इमरान खान की जब सिलेक्टेड हुकूमत बनी जी, तो अक्सर लोग जो हैं वो एजेंसियों ने जनरल फैज और जनरल बाजवा जिसका एतराफ़ कर चुके हैं और इमरान एतराफ़ कर चुके हैं कि वो जो है एजेंसियों को कह के ही बजट और दीगर मौके पे MNA पूरे करवाते थे। वो उनका लाल T-शर्ट में रिकॉर्डेड बड़ा मशहूर जो है वीडियो है हुकूमत से निकलने के बाद का। तो कहने का मकसद है कि ये तो एक इस्टेब्लिश्ड बात है कि वो सेलेक्टेड तरीके से इस्टेब्लिशमेंट उन्हें लाई थी और उसके अंदर मिलिट्री इस्टेब्लिशमेंट के अलावा जुडिशल इस्टेब्लिशमेंट का साकिब निसार और उसके साथी जजों का रोल था। ख़त्म हो गई ये तो बात। लेकिन अब उसके बाद ये था कि जिस तरह से उन्होंने वन पेज किया, तो वो लोग जो ऑलरेडी एजेंसियों की तरफ से भेजे गए थे, जिसमें जो आज पंजाब में परवेज इलाही इनके साथ है, उनका भी इंटरव्यू मौजूद है कि जनरल पाशा ने जब उन्हें कहा कि भाई आप जो है PTI में चले जाओ, और वो एहतजाज उस पर करते रहे, और वो उनकी बड़ी मशहूर वीडियो है कि जी हमें जनरल पाशा के जरिए कहा गया। ये हमें बतौर सहाफ़ी पता है कि जनूबी पंजाब में बेतहाशा लोग और सेंट्रल पंजाब में धकेले गए, और महकमा ज़राअत की टर्म मशहूर हुई थी कि महकमा ज़राअत वालों ने बंदे भेज दिए और इमरान खान को इख्तिदार में लाने का एजेंडा, बंदे और इलेक्टेबल देने के अलावा अदालती जरिए से नवाज शरीफ को भी बैन किया गया और न उसको सियासत से बाहर निकाला गया। उससे तासुर ये बना कि ये वन पेज है तो फौज की आशीर्वाद है, तो वो लोग उसके साथ खड़े रहे। बीच में जब उन्होंने 3.25 साल के इक़्तिदार में कुछ कारकर्दगी नहीं दिखाई और तमाम झूठे दावे जो थे, जिसमें 1 करोड़ नौकरियां, 50 लाख मकान और $2 अरब वापस ला के या $20 अरब ला के और मुंह पे मारना और कर्जे उतारना, वो जब सारा कुछ बेनकाब हो गया और महंगाई और जो है गंदम माफिया, शुगर माफिया और इसका रोना धोना हुआ, बकौल शेख रशीद के कि हमें तो ये लग रहा था कि बाहर निकलेंगे तो हमें डंडे पड़ेंगे, पत्थर पड़ेंगे, लेकिन हम इनके PDM की हुकूमत आने से हमारी बचत हो गई और हमारा ग्राफ ऊपर चला गया। ये सारा कुछ मसनूई चीजें हो रही थी। क्योंकि देखिए वो ग्राफ क्यों बढ़ा, इमरान खान के तो खिलाफ गरीब आदमी जो है तंग आ चुके थे महंगाई से, और ये PDM कहती थी हम महंगाई कम करेंगे। हुआ ये है कि जब इमरान खान आ गए तो उसके बाद एक तरफ तो वो जो है जनरल बाजवा को मीर जाफर और मीर सादिक कहते गए, उसके अंदर उनका इमेज बिल्ड होना शुरू हो गया कि इन्होंने अमेरिका को भी चैलेंज कर दिया है, ये तो बड़ा दबंग लीडर है,
یہ سرونگ جنرل باجوہ کو بھی جو ہے صادق وہ کیا میر جعفر اور میر صادق کہہ رہا ہے، تو یہ کسی کو سنتا ہی نہیں ہے. یہ سرونگ جرنیلوں کے نام لینے والا سیاستدان ہے. تو وہ ایک جو لوگوں کے جب پرابلم حل نہ ہو رہے ہوں، بے روزگاری ہو اور ملک کے اندر کوئی جو ہے 55 سے 60% نوجوان ہوں، وہ ان کے ساتھ دوبارہ جڑ گئے، جبکہ یہ اس سے پہلے جو ہے اس کچھ نہ ڈیلیور کرنے پہ، کوئی وعدہ پورا نہ کرنے پہ لوگ بدل ہو گئے تھے. اب جب وہ سارا کچھ ہو رہا تھا، اس کی ذمہ داری پاکستان کی فوج کے اوپر آتی ہے کہ جب کوئی پاکستان کے سرونگ جنرل کو میر جعفر اور میر صادق کہے تو اس وقت ان کی حوصلہ شکنی کی جاتی تو آج ہمیں 9 مئی کا سانحہ نہ دیکھنا پڑتا. جب انہیں فری ہینڈ ملا تھا اور وہ وہاں پہ کوئی گرفتار کرنے آتا تھا، اس پہ پیٹرول بم مارتے تھے اور عدالتوں سے انہیں ایک دن میں 8-8 10-10 جو ہے ضمانتیں مل جاتی تھی، تو سچویشن آل ٹوگیدر چینج ہو گئی. ان کا گراف بھی چینج ہو گیا، ان کی ٹکٹوں کے پیچھے بھی لوگ بھاگ گئے. لیکن اس نے جو غیر فطری طریقے سے اس کے اندر ایک جس طرح غبارے میں ہوا بھری جاتی ہے وہ تو بھر دی گئی، لیکن ایک دم 9 مئی کو وہ غبارہ پھٹ گیا. جب وہ غبارہ پھٹ گیا تو اب یہ بھگدڑ مچ گئی کہ جو ہم سوچ رہے تھے کہ ہمیں ٹکٹ ملے، اور ٹکٹ ہولڈر بھی جو ہے مظاہروں میں بھی آتے تھے، دھرنوں میں بھی آتے تھے، جلسوں میں بھی شرکت کرتے تھے کہ یہ تو بڑی جیتنے والی ٹکٹ ہے، وہ اب معاملات یہ نظر آ گئے کہ وہ آدمی ایک صبر چیک کر رہا تھا اور اس نے جو وہاں پہ بیٹھ کے لوگوں کو تربیت دی اور حملے کر دو، جہاد کر دو، اور ان کے لوگ اس کے اندر آڈیو ویڈیو کا دور ہے، جہاں اس کے فائدے ہیں وہاں ان کو نقصانات بھی ہو گئے کہ وہ تمام چیزیں ریکارڈ کے اوپر آ گئیں. اور ان کے اور جو یہ ہوتا ہے جیو فینسنگ، اس میں وہ ٹیلی فون جو ہیں سائنٹیفکلی ثابت ہو گئے کہ وہاں کور کمانڈر یا میاں والی میں ایئر فورس کی جگہ پہ کون تھا، فلانی جگہ پہ کون تھا، تو وہ ٹیلی فون جو ہیں وہ اس پول سے پکڑے جاتے ہیں کہ اس موقع پہ کون تھا. اب یہ ساری صورتحال میں جب لوگوں کی ریکارڈنگز اور لوگوں کی معلومات آئیں کہ یہ تو ایک اور فوج کی طرف سے آیا کہ 75 سال میں دشمن بھی نقصان نہیں پہنچا سکا، تو بھی لوگوں کا کوئی ایسا ضمیر نہیں جاگا، پارٹی نہیں چھوڑی جب تک کہ حکومت اور اسٹیبلشمنٹ اسٹریٹ نہیں ہو گئی کہ کسی کو نہیں چھوڑا جائے گا. بالکل. اب آپ کا سوال آتا ہے کہ یہ جو چھوڑنے کا سلسلہ شروع ہے، چھوڑنے کا سلسلہ یہ ہے کہ کوئی نظریاتی سیاسی طور کے اوپر تو بات نہیں تھی کہ کوئی تبدیلی، کوئی ان میں انقلابی نہیں تھے کہ تبدیلی کا نظام لانا چاہتے ہیں. اس کے اندر آئے ہیں تو آپ دیکھیے انہوں نے مراعات کس طبقے کو دیں، کنسٹرکشن طبقے کو دیں، ٹوبیکو مافیا کو دیا، تو وہ اربوں روپے کی کھیل نظر آتی ہے. تو وہ امیر کو امیر کیا گیا اور انویسٹر کلاس بنائی گئی جو کل کو آنے والے ان کے الیکشن کو سنبھالے، اور مزید ان کے پاس جو ہے الیکٹیبلز آ گئے. لیکن جب انہیں منظر یہ نظر آیا کہ عمران خان تو سیکیورٹی رسک بن رہے ہیں اور جو ان کی چیزیں سامنے آ رہی ہیں تو وہ بھگدڑ کا نظام چل رہا ہے، اور لوگ یہ چونکہ نظریاتی تو لوگ ہوتے نہیں اور نہ یہ کوئی عوام کے خادم ہوتے ہیں کہ وہ اس درد کے ساتھ سیاست کر رہے ہوں کہ ہمارے علاقے میں اسکول نہیں ہے، ہسپتال نہیں ہے، شفا خانہ نہیں ہے، بچے اسکولوں میں نہیں جا رہے ہیں، بے روزگاری ہے، اور ہم ان کی زندگی کو بدلیں. سندھ میں ہیں جو ڈوبے پڑے ہیں، ادھر جو ہیں لوگ بیگری کر رہے ہیں، خودکشیاں ہو رہی ہیں، صحت نہیں ہے، صحت کاروبار ہے، تعلیم کاروبار بن گیا ہوا ہے. تو اس ساری صورتحال کے اندر کوئی درد مندی سے اور عبادت سمجھ کے تو سیاست میں نہیں آ رہا. یہ تو ایک انویسٹر کلاس جو ہے اس کو کھڑا کر دیا گیا ہے کہ اگر میں، مثال ہے محترمہ کہ اگر 5 کروڑ روپے لگا کے آؤں گا تو میں نے 20 کروڑ کمانے ہیں، ٹھیکوں سے کماؤں، لائسنس لے کے دوں، میڈیسن کے لائسنس لے کے دوں. یہ پاکستان کے ساتھ جو جمہوریت کو بدنام کیا جا رہا ہے اس کے اندر عام انسان یا خادم انسان جو کوئی پروفیسر ہوں، وکیل ہوں، ان کو علاقے کے لوگ کہیں کہ ہم آپ سے درخواست کرتے ہیں کہ آپ الیکشن لڑیے اور ہماری نمائندگی اسمبلی میں کیجیے اور غریبوں کے لیے جا کے قانون سازی کیجیے.
यहाँ पर तो टिकट के लिए लोग पागल हो जाते हैं, करोड़ों रुपए की। अब आपने वीडियो सुनी ना कि जी खान साहब से मुलाकात करनी है तो 1 करोड़ रुपया तो कम से कम मुलाकात का होगा। तो कहने का मकसद है कि ये सारा कुछ उसी तरह कर रहे थे इमरान खान। वो एक फ्रॉड था, कोई तब्दीली आई होती तो 4.25 साल वो इख्तदार में रहे हैं, और उनको तो इतनी सपोर्ट मिली है वन पेज से कि एस्टेब्लिशमेंट भी उनके साथ थी। लेकिन सूरत हाल ये है कि वो तो चूंकि कभी भी मौसम हमेशा ही मौसम खुश रहे हैं, तो उन्होंने सबसे पहले अटैक ही जो है जनरल बाजवा को किया। उससे फौज के अंदर ये बात हुई कि देखिए ये कोई जाती मामला नहीं है, जनरल बाजवा को आप मीर जाफर कहें, मीर सादिक कहें, ये फौज का तशख्खुस और वक़ार खत्म होता जा रहा है। लेकिन पाकिस्तान की इस्टेब्लिशमेंट ने बहुत ज्यादा टाइम लगा दिया। जिस तरह जो है जस्टिस बंदयाल जो हैं, अब जब ये बात हो रही है कि जुडिशरी जो है उसके अंदर डिवाइड है और वो काजी फायज ईसा, आज आप देखिए आज जो अगले हफ्ते का रोस्टर जारी हुआ है, इस छठे हफ्ते में भी काजी फायज ईसा को नाम कोई केस नहीं लगाया गया और वो अपने दफातर के काम को निपटाएंगे। तो कहने का मकसद है कि जब इस सतह पर हमारे 2 बड़े इदारे जो इमरान खान को लाने में इकट्ठे थे और उनके हालात इतने ज्यादा खराब हो चुके हैं कि आज जुडिशरी जिस तरह से जमानतें दे रही है, तो ऐसे में तो जमहूरियत पसंद भी जो हैं आर्मी एक्ट के निफाज के ऊपर इसलिए मजबूरन चुप हैं कि क्या मैं ये कहूं कि भाई अगर किसी की वीडियो भी मौजूद है और वो कह भी रहा है कि GHQ पे हमला कर दो तो उसको जमानत दे दी जाए। आखिर ये कोई फरिश्ते आए थे जो 2-2 हजार आदमी जो हैं पाकिस्तान में तसव्वुर नहीं है कि शाहीन साहब माफ कीजिएगा आपको इंटरप्ट कर रही हूँ, इसी हवाले से जो अदालत के रिमार्क्स है मैं चाहूंगी उनका भी जिक्र होना चाहिए। अदालत ने जो रिमार्क्स दिए हैं, जो जिनकी जमानतें हो रही हैं उनको फिर गिरफ्तार किया जा रहा है, तो अदालतें उनका कहना था कि वो अदालती अहकाम को मानना ही नहीं चाहते, रियासत के लिए आर्डर न मानने के 101 अहकाम थे। आज भी जैसे खान साहब पेश नहीं हुए, उनको पेश होना था, उन्होंने कहा कि नेब कानून आइन से मुतसादिम है, मैं पेश नहीं हो सकता। तो अभी तक जो ढील दी हुई है तो उस पे क्या कहेंगे आप? देखिए बात ये है कि आज तक मुझे बता दीजिए 13वां महीना है वोट ऑफ नो कॉन्फिडेंस के बाद, कौन सी इन्वेस्टिगेशन के अंदर जो है ये शामिल हुए? कितने बड़े बाउसूल हैं कि जिस नैब की तरामीम को चैलेंज किया हुआ है उसके बेनिफिशियरी भी वाहिद आदमी है कि उसका बेनिफिट भी ले रहे हैं। और किसी ये जो है हमारे जजेस जो आज कमेंट कर रहे हैं और ये चौधरी इफ्तिखार से सिलसिला शुरू हुआ है, इनका अजीबोगरीब सिलसिला हो गया है कि ये एक ऐसा जुमला कहते हैं और अमल जो है वो वही होता है जिसके अंदर जो है इमरान खान को रिलीफ दी जा रही है। ये बड़े बड़े जो है सिविल सोसाइटी के और बड़े महज़्ज़ब किस्म के जुमलेबाजी करते हैं कि गरीब को कोई नहीं सुन रहा, लेकिन वो तो जो है रिमार्क्स की सूरत में रह जाते हैं ना, लेकिन उनके जो फैसले बोलते हैं, फैसले तो जो हैं वो जमानतें दिए जा रहे हैं। अब कोई इसलिए नहीं मान रहा। मुझे आप ये बताइए कि किस तरह से मौजूदा हुकूमत सिक्योरिटी काउंसिल में फौज के सरबराहों के साथ बैठकर जब ये बात करती है और वो वीडियोस देखती है और वो जो है जियो फेंसिंग देखती है और वो लोग नजर आ रहे हैं कि कौन कौन, मैं आपको बताता हूँ, खुद मेरे पास वो वीडियो मौजूद है जिसके अंदर इमरान खान की बहन अलीमा और दूसरी जो है वो वहाँ कोर कमांडर के बाहर खड़ी हुई है और PTI वाले कह रहे हैं कि देखिए वो तो कह रही है कि ऐसा नहीं होना चाहिए था। पर मैंने सवाल ये किया है कि वो कोर कमांडर के घर के सामने इस वक्त क्यों खड़ी नहीं है? तो कहने का मकसद है कि ये सारी चीजों को समझ रहे हैं लोग। और ISPR का ये जुमला सुने कि जो लोग कहते हैं फौज भी हमारी है, मेरी कौम की है, और कौम के लफ्ज यूज करते हैं। आप देखिए किन्होंने ये नाउजुबिल्ला ये इंडिया ने हमला किया कोर कमांडर के दफ्तर पे, और ये जो आज जाने वाले हैं उनका आर्गुमेंट बड़ा वैलिड है कि भाई कोर कमांडर लाहौर पे भी हमला होता है, कोर कमांडर पेशावर पे भी हमला होता है, और जहां जहां हमले हुए हैं वहां पर जो है फौज से रिलेटेड इदारों को जो है निशाना बनाया गया है। तो ये तो एक बात समझ में आ रही है ना कि ये इशारे कहाँ हैं। और जो 3 जुमले उन्होंने कहा थे हुकूमत से निकलते हुए कि पाकिस्तान श्रीलंका बनेगा, पाकिस्तान के 3 टुकड़े बनेंगे और एक कमजोर कौम जो है उसका न्यूक्लियर पावर के तौर पे रहना मुश्किल हो जाता है। ये इमरान खान रिकॉर्ड पे हैं, इनकी वीडियोस मौजूद हैं, इनके अखबारात भरे पड़े हैं
تو یہ جس ایجنڈے کی طرف جا رہے ہیں میں یہ سمجھتا ہوں کہ پاکستان کی اسٹیبلشمنٹ نے بڑا لاڈ دکھایا ہے، اور یہ سیاستدان بھی کہہ رہے ہیں کہ یہ جو کچھ اب ہو رہا ہے یہ بہت لیٹ ہو رہا ہے، بالکل۔ اور یہ جس طرح کے ہیومن رائٹ ان لوگوں کو یاد آ رہے ہیں جنہوں نے پورا فاشزم کا ساتھ دیا ہے، اور وہ چینل بات کر رہے ہیں جنہوں نے کبھی جب یہاں پر اخباروں کے مالکان کو 9 مہینے اندر رکھا گیا انہوں نے کبھی حق کی بات اپنی برادری میں نہیں کی ہے، لیکن آج ان کو جو ہے دورہ پڑ رہا ہے کہ جی یہ ہو گیا۔ تو بدقسمتی ہے اس ملک کی کہ میرے جیسا آدمی جو کبھی بھی آرمی ایکٹ کے نفاذ کی بات نہ کرے۔ اب مجھے یہ سمجھ میں نہیں آ رہی کہ جناب ہمارے چیف جسٹس سپریم کورٹ کی وجہ سے یہ ہو رہا ہے، جب وہ میسج دیتے ہیں کہ گڈ لک، تو مجھے بتائیے ہائی کورٹ کا جج اس کے اگینسٹ کیسے چلے گا؟ تو جب وہاں سے ضمانتوں کے یہ حال ہیں اور یہ جس طرح مرضی کے جس کی کوئی حیثیت نہیں ہوتی یہ ریمارکس دیتے رہیں، کامنٹ کرتے رہیں، پاکستان اس وقت ایک بڑے چیلنج سے جو ہے دوچار ہے۔ پاکستان کی تاریخ میں 75 سال میں کبھی کور کمانڈروں جہازوں پر حملے نہیں ہوئے، اور اس کا تجزیہ قوم کے طور پہ کرنے کی ضرورت ہے کہ ان کو پالا گیا، ان کا ذہن اور ان کے اندر نفرت کتنی گہری طریقے سے بھر دی گئی ہے کہ کوئی چیز گرا کے اس کے اوپر بھی ڈنڈے برساتے رہے۔ تو یہ چیزوں کا جس طرح 9/11 کا امریکن سوسائٹی نے تجزیہ کیا تھا، ہمیں 9 مئی کا پورا جائزہ لینا چاہیے۔ پاکستان آرمی اور اسٹیبلشمنٹ اور جوڈیشری کو بھی اپنے طرز عمل کو بدلنا چاہیے کہ لوگوں کی محرومیاں بھی ہیں تو کوئی کسی غریب کے بچے کو جو ہے استعمال کرے گا۔ بالکل ٹھیک۔ شاہین قریشی صاحب آپ کا یوں حملہ کرنا ہے، اس کو ناشتے کروائے گا، اس سے میٹھی میٹھی باتیں کرے گا۔ تو یہ چیزیں جو ہیں آپ کو جس طرح آپ دہشت گردی اور طالبان کے بارے میں کہتے تھے کہ لوگوں کے ہارٹ اینڈ مائنڈ چینج کرنے کی ضرورت ہے، لوگوں کے ہارٹ اینڈ مائنڈ بالکل مائنڈ سیٹ جو ہے لوگوں کا چینج کرنے کی ضرورت ہے۔ بہت شکریہ شاہین قریشی صاحب، آپ نے اپنا تجزیہ دینے کے لیے ہمیں پروگرام میں جوائن کیا۔ ناظرین، ہاٹ شو پروگرام جو وقت پڑے تے پنجی پجاڑی تے پہتو سینئر سیاسی تجزیہنگار شاہین قریشی سے گڈو ان جو چوڻو تو وقت اچي ويو آهي ته پنهंجي فوج سان نرگو بيهڻ گهرجي، پر اهڙن شرپسندن کي سخت سبق سيکارڻ گهرجي جيڪو 75 سالن جي پاڪستان جي تاريخ ۾ نه ٿي سگهيو، اهو انهن شرپسندن فوج سان ۽ ملڪ سان ڪري ڇڏيو آهي۔ اڄوڪي پروگرام ۾ ايترو ئي، ايندڙ پروگرام تائين ڏيندا اجازت۔ الله واحد۔